मेरी गेल्या क्यां तै दुभाज कर राखी है, न्यू तो बता दे। हैं? मेरे ब्याह में तन्ने कुछ ना दिया इसा। अर इब इसके ब्याह में लख लौटा दिए। अर इब या ओळी ओळी बात करण लाग री, अर तम सारे चुपचाप बैठे हो। ओळी बात ना करती जीजी मैं, ठीक सै? मेरे आदमी नै तो रुपया चाहिए सै, अर मन्ने तो या जमीन करवाऊंगी अपने नाम, मेरा हक सै। रुपया बेबे सब नै चाहिए है, ठीक है? तेरा एकली का घणा घरणा लाग रह्या, हमने भी चाहिए है रुपया तो। मेरा आदमी तो काम शुरू करेगा, थारी के उम्र सै काम शुरू करण की? हाँ, म्हारी उम्र कोन्या, म्हारे बाळकां की उम्र सै काम शुरू करण की। कितनी क वो मान रही है तू अपने आप नै, हैं? यो रुपया है ना, यो रुपया, यो अच्छे नै भी चाहिए है, न्याऊ नै भी चाहिए है। अर भाई तू डूब रह्या है, मैं तो तन्ने कहूँ, इस बावली बैंडला नै तो मैं के कहूँ? तू भी किसकी बात का बुरा मानै सै? ये बाळक सै या, तू फिर भी समझदार सै। Our new बता, वो टाइम और था अर यो टाइम और सै। उस टाइम जो ब्याह करया तेरा, वो भी तो ठाडा ही करया था। ये समझदारी के फोए ला ला के, ला ला के, झूठ बका के, यो दिन ल्या दिया तन्ने। तन्ने शर्म कोन्या आंती के? आखिर वो बटेऊ सै तो उसतै पहला तो मैं सूं थारा बटेऊ, मेरी खातर के कर दिया? हाँ भाई बनवारी, इनका घर का मामला सै, इननै सुलट लेण दे नै, मैं बोलूं बीच में, तेरे पर नी चलाया कोन्या डट्या जांदा। बिना रोए तो माँ दूध भी ना प्यावै, के बात करण लाग रह्या है तू? इब तुमने तो बिना बोले भी मिल जाएगा, और हमने बोले पाछै भी न्यू कह है, तू तो बहुत समझदार है। तेरी माँ, मैं ना इसका रागड़ सुणन कोन्या आई आड़े। सीधी सी बात या सै, एक तै लाख, मेरे हक में जो चीज आवै नै, वे मेरे नाम करवा द्यो। फिर ना मन्ने इसका हक चाहिए, ना इसतै कोई लेणा देणा, या तो खामखा दुंगालै सै, इसनै तो समझ में कोनी ना आवे बात। बेबे, तू अपनी जगह कती सही है, पर मैं भी अपनी जगह सही हूँ। ले जा तू अपने हक नै। ले जांगी भाई, मैं भी ना छोड़ूं। ओहो, तू तो बेरा ना के कोना छोड़े। क्यों, मेरी बराबरी कद तक करेगी? ए बेबे, डट जा ना। ना भाई, मैं तेरी डट ली। या तो ओड़े नै दाबण लागी थी, बड्डी तो क्या होगी कती, नाश कर राख्या सबका। बड्डी या कड़ै है, बड्डी तो तू हो रही सै बे। जीजा। बोलने ना देती किसे नै। जीजा, सासरे में जा तरवा लेगा, मैं न्यू कहूँ तू चुप हो जा। ना, सासरा में तेरा बटेऊ भी आ रहा है, इसका अपना घर कोन्या यो। मेरे ला इसकी लाल ना बोला, न्यू लुगाइयां के बीच में। ठीक सै, अगले बीच में बोलेगा, बता, बड़ा बटेऊ है इस घर का। कमा राख्या तन्ने, तेरी क्यां की खाल जली, मेरे बाप का है सब किमे, तन्ने कमा राख्या है। तेरा बाप का मैं बटेऊ नहीं। बटेऊ, ना डांट ले फेर। हाँ। ना गंजे की टाट में ईंट दे मारूंगी। हाँ, मेरी टाट में न्यू कर मारेगी तू। हाँ। साली सै, साली की तरियां रह। कोन्या, मैं तेरी किमे कोनी लागती, ठीक सै? हाँ, ठीक सै। तू अपने घर में रह। हाँ, मैं भी कोनी लागता। हमने भी तेरे से कोई बात अरे भाई, बता भाई, बता दी है मन्ने, मन्ने जमीन चाहिए मेरे हक की, फूटी कौड़ी कोना रहने दूं मैं किसे का नाम। इसने देगा तो हमने भी चाहिए भाई। दिए ना सतबुद्धि। ऊपर भाई, लाग जा सै। ए बेबे, देख। मेरी सुन, पहले तो बैठ जा। देख, खामखा रोला ना करे। तन्ने आच्छी ढाळ बेरा सै, इसका दिमाग इसा ए सै, इन्ने प्यार तै समझाओगे ना, तो मान जाएगी। हाँ भाई, या बाळक सै, अर या बाळक रहेगी सारी जिंदगी। क्यों, मेरे तै भी छोटी सै, तेरे तै भी छोटी सै, तो सारी समझदारी का ठेका मन्ने ठा रख्या है के? जा कर ले काम अपना। इसके लिए फुस्सा मना, ये बता दी है। तू बैठ। बैठ रही हूँ भाई। न्यू बता, ले लेगी अपना हिस्सा, म्हारे के फर्क पड़े सै? तो ना फर्क पड़ता तो फिर मन्ने भी दे दे ना। इब तू न्यू बता, इस बटेऊ के स्यामी तू उस बटेऊ नै हक देण लाग रह्या है, हैं? तो इसके जी पे के बीतेगी भाई? बेबे, गलती जब होती, जब इसका मान सम्मान ना करता, आए गए की इज्जत ना करता, जब तो तू मन्ने कह सके है। अरे, मान सम्मान तो तू उसका भी बराबर का करे है, फिर बाहणा नै भी बराबर का कर दे, हैं? तो बड्डा बाळक समझदार होया करे सै। तू भी हेमलता के बात लेके बैठ गई, तेरे भी बाळकां ए बरगी सै वा, तेरे तै छोटी सै तो। ठीक है माँ। अरे न्यू बता, तन्ने क्या चीज की कोई कमी सै? सब किमे घर में धरया तेरे। अरे ठीक सै, अपना काम शुरू करना चाहो सै, कर लेगा। न्यू बता, इब ये बाळक कामयाब हो जाएंगे और काल नै अपने ऊपर कोई दिक्कत आओगी तो फिर काम नहीं आओगे ये? भाई, इसकी बात तै तो कोन्या लागता अक या किसे के काम आवेगी। या कदे तई मेरी गेल्या न्यू करे है, हमेशा तीळां बाबत लगा ले, क्यां बाबत जो न्यू होंगी ना, हाँ, ये ले जाण की है, उन्हां ठा कर नै धर देगी। मेरे के जी कोन्या भाई, मेरे के बाळक कोन्या, मेरे के खसम कोन्या, सारां की दाब सै मेरे ऊपर। फिर तेरे तै रपिये ना देंता मैं इस तै लको के। अक बेबे ले लिए जो तन्ने लेणा सै किमे, हैं? चल ठीक सै। न्यू बता। हाँ बेटी, प्यार ना करया करे, बाहण बाहण लड़दी भूंडी लागे। तो सुणै तो के कहवै? अब दोनों सागी बाहण सैं, फिर भी लड़ैं। पर तू तो मन्ने आच्छी ढाळ जाणे सै। ये अपने मुंह का काढ़ काढ़ तेरे तै खुआ रख्या सै। बेरा सै ना बात का। खुआ तो इसते भी रख्या है। बता, हमने न्यू भी बेरा है अक भाई तेरी बहू मरी, तन्ने दूसरा ब्याह भी ना करवाया, सिर्फ म्हारी वजह तै। अक मेरी बाहणा नै दुख हो जाएगा, कोई और आगी तो मन्ने न्यारा पाड़ देगी मेरी बाहणा तै। फिर इसने भी तो समझणी चाहिए ना भाई। इब सारा न्यू थोड़ी ना होया करे अक बड्डा ए समझेगा। ये बाळक बुद्धि सै इसमें, बालक तो बालक रहेगा, उसमें समझदारी कदे ना आवे। सही कहा समझ जाएगी कदे ना कदे, इसी बात ना सै। और के? ठीक सै। चल। उम्र के समझदारी आ जाए। मेरी समझदारी बनाई दी। के करूँ? इनके रोज रोज के रोले तै मैं परेशान हो लिया कती। बेटा, उम्र गैल सब समझ आ जाएगी। एक दिन या ही न्यू कह देगी, हाँ भाई, मन्नै ना करणा चाहिए था यो काम। मेरा भगवान जाणे है माँ, मन्नै दोनों बाहण एक जिसी लागे हैं। पर देख ले छोटली नै, इसनै रागड़ ठाया है सारा, बालकां की ढाला पाली सै। और जब इसी इसी बात कहोगी तो दुख नहीं आओगा? बेटा, सब किमे देखण लाग रही सूं, अर बोलदी कोन्या, चुप रहण का कारण यो ही सै। परीक्षा तो भगतां की ले सै यो भगवान, हो जाएगा सब ठीक, चिंता ना करे, कोई बात ना। चल रोटी राटी खा ले। मन्नै भूख कोन्या, तू खा ले। जा सूं मैं खेत कानी। एक आधी रोटी खा जा। ए, कोन्या भूख। हे भगवान, दे नै इन बालकां नै सतबुद्धि। के घर में वो कर राख्या सै हंसता खेलता परिवार में। देख लिया होगा, कहूँ थी ना तमने, मैं कहा बेशक चालो, किमे फर्क ना पड़े। चल्ला जब तक इस घर में बैठी है ना, एक फूटी कौड़ी अपणे हाथ में कोनी आण दे या। तो मन्नै तो बेरा ही था, सारी चीजां का बेरा था, बस तेरी आँख खोलनी थी। मन्नै तो बेरा है, पर मैं न्यू सोचा करदी कि मेरा बड्डी बाण है, रे बड्डी बाण है। भाई मेरा भोला सै और पूरा फायदा ठाणा चाह रही है। न्यू सोचा है, छोटली तो गई ब्याही, या तो रह गई अपणे सासरे, हैं? तू आड़े उधम मचता रह जाइए। कित्ते भोला कोन्या तेरा भाई, ठीक है ना? तेरा भोला भाई, ना तेरी भोली बाण है, ठीक है? अरे यो तो मेरे पीटेगा भगवान कसम। कौन है? यो बीच में घणा बोलो सै गंजा। गंजा के? ऐन है दाब का यो। ठीक है, और तने बेरा है, मैं है ना कदे भी जमीन का जिक्र कोन ठाऊँ यार। जब विदाई के टाइम पे ना इस लुगाई ने जब या बात कही ना माँ ती, माँ, सालू तो ले विदा होगी भी, मेरे बालक स्याणे होगे, घर में बहू आ रही है सब किमे देखण ने, एक काम करां सां, इब तो मैं रह लिया करूंगी आड़े तेरी सेवा करण ने। मैं तो वो दिन समझी थी। कब्जा करणा चाहवै सै, आई बात समझ में। अरे इनका देंदी देंदी कोनी भर रहा, तो इनका किमे ना कर रे तेरला भाई, फिर तो ये सब किमे लूट के खा जा रे। और के थोड़ी रोया करती मेरी पढ़ाई ने लेके, तीसरे दिन आई बैठी रहा करती, फलाना रिश्ता देख दिया रे भाई, बड़ी होगी अब तो, फलानी डिग्री भी होगी, अरे कद ब्याह होगा रे? मैं न्यू कहूँ कति गेल पड़ी रहा करती, या तो चाहवे न्यू थी, अक कोई इसकी रिश्तेदारी में ब्याह हो जाए मेरा, और फिर या मन्ने काबू में रखे, वो तो पार बसाई कोन्या, इब जब रोवे सै। ये मजबूरी कोनी समझदे किसी की। अरे म्हारा मजबूरी लाग रही सै कि मैं काम धंधा शुरू करणा सै, वा चीज तो इनका पल्ला ही कोनी पड़दी। ये तो बस उस जमाना में जीवैं। हाँ, अब छोरी किसका लेके जाया करा, छोरी किसका लेके जाया करा, क्यों कोन लेके जा, उसका हक कोनी। मेरे तो न्यू हो रही है, जमीन तो मैं ले लूंगी और भाई दे भी देगा, पर या फिर भाई ने इतना बहका देगी, मन्ने इस घर में बड़न नहीं देगी। तो क्यां ने बड़ना सै इस घर में, न्यू बता ना, इसे इसे जम बैठे हो जिस घर में, म्हारे तेरे मेरे गैल पार बसाओगी कि इन गैल पार बसाओगी? यो टकला ना असली चाणक्य नीति पढ़ के आ रहा है, उन्हें पैरां पर चाल रहा है। किमे पढ़ के आ रहा हो, इसका हाथ पल्ले किमे लागण तै रहा। सकुनी। इसका हाथ पल्ले किमे लाग गया ना, ठीक है, यूं बड़बड़ बड़बड़ करण का सै, अब आणी जाणी किमे कोनी। बस तो तड़कै जमीन तरवा के चालांगे, न्यू बिना तो जांदे नहीं हम। हाँ, ठीक सै। कर लेगी म्हारा, के करेगी? या जमीन लेणी सै तो लेणी सै, हाँ। ठीक है, इबे तो कोनी, इबे देखिए सारी रात में कितने हाथ पां मारेंगे। और देखो ना, जिसकी जमीन है, जो भाई है हमारा सबसे बड़ा वो बोलता कोनी। वो बोलता कोनी, या उछला सै दे। माँ मेरी किमे नहीं कह रही। या टट्टा होगी। दुख तो इनका है ना, उनका के दुख सै? इसकी साला ने, वो तो शुक्र मान मेरा भाई था बड्डा, ना या मन्ने मारे मेरी माँ के मरते। ब्राह्मण असली। ठीक सै, किमे करण की जरूरत ना है। आगी बात समझ में। ठीक सै, छोड़ टेंशन, तड़कै नाम करवा के फिर चलांगे। हाँ, ठीक सै, एक बार कानां घाल दिए बात, कह दे कागज कुगज तैयार करके तड़के कोर्ट में हो लिया आगे। हाँ, कह दूंगी, क्यों ना कह दूंगी। वकील धोरै फोन कर ले। हाँ, वो तो मैं कर लूंगा। इन तै कह दे, पां पिच्छे नै खिंचाऊंगे बे। मैं खिंचाऊंगे, जा कोन्या न्यू बिना। रेडी हो लिए, पहले बताऊं। हो लिए, कति ना जा न्यू बिना, देख तू। वो आ गया। करे बात। हेलो। कदे आड़ै और छिपूंगी मैं, न्यू ना इसने प्लग लगवा लेवे। आगे के? ल्या फिर ल्या, रपिये लियाया होगा। रपिये? हाँ। रपिये लेण थोड़ी ना गया था, मैं तो कोई और काम गया था। तो रपिये लेण कद सीक जाओगा? इतने में तो मन्ने कह दी, जाके ने लिया, मूल नहीं तो ब्याज तो लिया कम तै कम। वो कुंडली मारे बैठा सारे रपियां पे। अरे तो न्यू ना मांगे जा करे रपिये, तेरी ढाल जिस तरह तू छोह मारी सै, रपिये लामी तै लिकड़्या करे, ना कि छोह मार के डूब और जा करे रपिये न्यू। डाका मार के ना दे रखे किते तै, खून पसीने की कमाई है, डूब जाया करे। न्यू क्यूकर डूब जाओगे? जाके ना बैठ अगले की छाती पे, न्यू कह मन्ने मेरे पीसे चाहिए। कै दिन हो गए, दिन छोड़ तू कै महीने हो गए। मन्ने भी बेरा घणे महीने हो लिए। अरे अपणा तो ब्याजे बणे सै, अरे करी थी मन्ने बात, अगले पै ना है सै तो कित तै दे देगा? असली डच ला लिए शाणा इस कुंडू ने। नू कोन्या रपिये देवे यो। उसकी दोनों बाहण आ रही हाँ जे, अर भूंडी लड़ाई माचण लाग रही है। मन माना थाने तहसीलां हो जावे। हक मांगे है अपना, इब धोरे के रह जागा, बाबा जी का ठेंगा ले लिए फिर। अरे मेरा काम सै, जब मैं रपिये देणा जाणू हूँ ना, तो कढवाणा भी जाणू हूँ। मेरा हिसाब सै वो। तू क्यों इतनी बावली होया करे रपियां लेके? मेरे तो नू था, वह रपिये इब आ जाते ना, तो मैं शॉपिंग कर आती और कुछ अपनी टूम बनवा लेती। जी सा कर रहा है मेरा। वा देखी थी मन्ने, विजय की बहू गूठी पहर रही थी, हीरे की, इतनी बढ़िया। मेरी देख। बनवा ले, तेरे तै के मैं नाट्या हूँ? उनके रपिया सारा अपना घर चल रहा है के? रपिये तो अपने हैं वे, उनके थोड़ी हैं। अरे तो उनके सै, अपने सै, पर इब तो कोनी आ रहे। अर मैं आप कर लूंगा रपिया जुगाड़, तन्ने जे ये चीज बनवाणी है या जरूरत सै तो रपिये की, तब यूं बावली होई रह सै। घर ना बड़या कोनी, उसते पहली रपिये दोनों हाथ कर ले सै। ठीक सै फिर इब। घणा आँख्यां में पीण नै ना होवे, मन्ने बना रखे हैं दाल चावल। ठीक सै, और के मैं भी बनाऊं? बस, मेरे तो आड़े भाग से खुल जा है। मेरी माँ आण की कहवे थी, बुला लूं के? बेरा ना मेरा तो किसा मन बना दिया, मेरे पे तो किसी का दुख देख्या ना जाता। मेरा दुख बड़ा देख ले है तू, हैं? के कहती? डरा दी। हाँ, डरा दी, मन्ने तो आग ला दी तेरे, मरी क्यों ना तू परे नै। के हो रहा है? के का आई सै उसके आगे? के? अक सब ठीक सै। बात सुन ले, बकवाद करने की जरूरत नहीं सै, कुछ ठीक नहीं सै, कती नहीं मानूं। उसका पलड़ा कती भी नहीं भारा हो लेण दूंगा मैं। क्यों? उस बटेऊ की मात्रा घणी बड्डी है के? मैं ना मानूं, बता दी सै। हाँ, तो फिर के करूँ? इतनी भूंडी तरियां मुंह बना कर रोण लाग गई। मेरा तो कोई चारा ना चाल्या। मैं कहा, देखी जाएगी, देवां हैं तो दे लेण दे, हम भी रोटी खाएंगे। हाँ, ये मीठी मीठी बात बोल के तो ये तन्ने बहका ले सै, अर तू मन्ने बहका दे है फिर। बात सुन, इब तेरी फंटोइया में मैं भी नहीं आऊंगा, मन्ने मेरा हक चाहिए। हाँ, तो के एक बेहुदा हो जा तो सारे हो जा, क्यों बावली बात करे है? अरे हम तो फिर भी उम्र में भी बड्डे हाँ, हैं, सबके हम खाए खेले हाँ, के चाहिए है? बढ़िया दाल रोटी चल रही है, किसे की हाय ना लिया करते, छोड़ ना, के धरा इन बातां में। न्यू क्यूकर जाण दूं, मेरी भी इज्जत सै। सारे समाज की नजरां में गिर सके है बनवारी, खुद की नजरां में नहीं गिर सकता। मन्ने भी शीशे में आंख तै आंख मिलाणी हो सै, अर मैं क्यूकर अपनी बेकदरी होती देख लूंगा? बता दी है। अर तू इसके कान्या देखण लाग रही, वो बहुत चालू चीज सै, बहुत चालू पुर्जा है यो। सब क्याहें नै बचा के और वो छोड़ ले उसके और वो बटेऊ के, दोनों में धकाया चाहवे सै। के करेगी तू? अर के जोड़ांगे म्हारे बालकां खातर? अपनी औलाद की आगे तो देख ले किमे। सोचूं तो मैं भी। अरे सोचण का नहीं, किमे करण का टाइम सै। सोचती सोचती तो तू आड़ै आ ली, इब और सोचेगी तू, आड़े तै भी जा लेगी। समझ गई? आड़े तै जा लूं मतलब? जा लेगी, परमिट कट लेगा तेरा। अर ना तो जींते जी अपने बालकां की खातर किमे जोड़ के चली जा। इनका के है, ये तो पक्के चात्तर सै। या बात तो ठीक है ना, इसा के जुल्म हो गया अक यो शालू शालू की मेर लेवे। मन्ने तो ये भी इसा लागण लग गया अक मैं किते गोद गाद तै तो नहीं ले रखी हुई इन्ने। बेरा ना मन्ने के चक्कर सै अर के ना है, लेकिन तेरे में अर उसमें फर्क बहुत घणा करे। अरे मेरा पैंट पीस देखा है? मेरी खातर 350, 300 के पैंट कमीज और उसकी खातर 6-6 हजार रुपया के रेमंड के कोट और पैंट। क्यों, क्या खातर है? घणा सुथरा सै वो, पिंडिया बाल कोन्या उसके। अच्छा ठीक सै, घणा ऊंचा तो बोलै मन्ने, बाकी मैं देख लूंगी, करूंगी किमे, सोचूंगी मतलब। अरे बेसुरी रांड, इब भी न्यू कहे कि मैं सोचूंगी। अरे कद सुधरेगी, कद समझेगी? सब किमे जब उनकी झोली में, उनके पल्ले में जा लेगा, जब जाके सुधरेगी। तो मर जा नै डूब के, क्या खातर आई थी तू मेरे जीवन में? छोड़ दिए थे तन्ने जिस दिन मेरे घर में पां धरा था तन्ने, बेहूदी किते की। अपना और मेरा और इन गैल इन बालकां का सबका जीवन नरक बना के धर दिया। भिखारी सां के हम इस खानदान के? इसा सुथरा, इसा छैल होया करता मैं, चिंता चिंता में यो सारा ढोबरा मेरा न्यू का न्यू लिकड़या। बता, मैं के इसा था? हैं? अर वो देख क्यूकर नहाया धोया, थोबड़े ने क्यूकर मांडा हा मांजा रहे है सारी बार। असल में अगले ने सब किमे चाह रहा सै, बूझ होण लाग रही, कदर होण लाग रही, आगे पाछे उसके घूमण लाग रहे नौकरां की तरियां। या बात तो सही कहे है। अगर बटेऊ की कदर करवानी हो ना, तो घर की छोरी ने कोई ना कोई फैसला लेना पड़ेगा, हैं? इब मन्ने आज देख्या, अक जब वो उनका बटेऊ बोल रहा था ना, वो शालू वाला, हाँ। तो सब तेरे पाछे लाग रहे थे। देख्या, अर तो वे मेरे पाछे लाग रहे थे अर तू उनकी बातां ने सुन के कह के आगी, हाँ ठीक सै, कोई ना, जो करो कर लियो। अरे तन्ने मेरी कदर कोन्या, तू वो फूकण जोगी सै, बेशर्म सै तू। अर जो अपने घर आले की कदर नहीं करती, उसकी कदर समाज क्यों करेगा? क्यों उसका ससुरा, क्यों उसका साला, क्यों उसके रिश्तेदार उसकी कदर करेंगे? अर तन्ने खो राखी सै मेरी इज्जत तो। मन्ने खो राखी है तो मैं बनाऊंगी। हाँ, ठीक सै, ठीक सै। आज जब मेरी माँ तै बात करूंगी, इब जो मैंने कह दिया वो तो उल्टा ले आऊं क्यूकर। बाकी मेरी माँ तै मैं साफ साफ शब्दां में कह दूंगी, मेरी माँ, एक तलाक तै हिस्सा मन्ने भी चाहिए। हाँ, बस ठीक सै। तेरी माँ ने देख लिया, हालांकि मेरी सासू सै, मेरा सब किमे सै वा माँ, पर लेकिन कहनी पड़ेगी, वा फूस हो रही सै, के बेरा कोर्ट में ठू ठस हो जाएगी उसके, उसने करवा ले अंगूठे दस्तक जो करवाने हैं। उसका नाम कड़ै सै? और है? इसका नाम करवा राखी सै अजय का। हाँ, तो इसते करवा, इसके ठू ठस होते वार लग गए सै, साला। और साला तो लग गए है, गाल भी क्यों बक जा है साला। बात तो यो सही कहे हेमलता, अपने बारे में ना सोचती तो अपने बाळकां के बारे में तो सोच। अरे या इतना ले जाएगी, और जब तू इसका छोड़ देगी तो या दोबारा फिर मांग लेगी, या मेरे हिस्से का भी ले जाएगी। ये तो फायदा इस समय है, अक तू ऊपर तले की होए लेन गेल्या, देखी जाएगी। कै तो बाबा रेल में और कै बाबा जेळ में कटेगी रांद। इस तरह तो सुथरी बनी रहूंगी ना, यो बैरी मन्ने घर तै काढ देगा, मेरा तो कोई ठिकाना भी कोन्या। बेरा सै या माँ अर यो भाई किसे का रखेंगे मन्ने। भाई, क्यों टाइम खराब करे है? कोन्या सुननी इसकी, इसने गेर आड़े, अब तू चाल कोर्ट में तावळा। खामखा उड़ै फिर लाइन में खड़ा होना पड़ेगा, तकाजे तै काम निपट जाएगा, चाल पड़ोगे तो। हाय बेबे, तेरे तै तो मन्ने या उम्मीद ना थी, तू भी बाळकां गैल बाळक हो रही सै। भाई, उम्मीद और चाहे ना हो, जब इसने चाहिए है ना, तो मन्ने भी चाहिए। ए छोरियो, सोच ल्यो किमे। के सोच लिया? वो दुश्मन को सारी बार मैं सोच लूं के? या किमे ना सोचा है? के सोचा है तन्ने? खराब सोचा है, किमे सोचा है? हाँ तो, इस तो ही सोचूंगी। माँ, इसने कह दे, चुप हो जाएगी। ना, क्या करोगे? क्या करोगे? ना कर के सका, गुंडे आदमी का कोई किमे ना कर सकता। हाँ, गुंडे। सब ना बेरा कौन गुंडा सै अर कौन गुंडा ना सै। तू तो बोलो ही ना। जीजा, तू लाग रहा बकवास करने, समझ गया? अपनी औकात में रहिए। क्यों, क्यों ना बोले? मन्ने इसकी शक्ल अच्छी कोनी लगती। पर रहण दे जळखोरा, तू तो बोले ना, वो बढ़िया सै। रहण दे जीजा, फालतू बोलण की जरूरत ना है। अर इससे तो किमे भी कहण की जरूरत नहीं है। किमे हम इससे कोन्या कहंदे, ठीक सै। और आज जगह ने एक तरफ तेरा रख लिया, और भाई तू चलना तो चल। ए, डट जा। मैं के नाटूं सूं? चल, पर कम से कम नू तो देख लो, दोनों अपनी अपनी सोचण लाग रही हो। म्हारा गुजारा क्यूकर चालेगा? भाई, वो तू सोच लिए। अरे। ओहो, गुजारा ना भाई, हद करे, दो माँ बेटा हो तमी। आए, तन्ने तो छुच्छक भी करवाणे सै, और तन्ने भात भरवाणे सै, घर की पैड़ मेटण लाग रही पीहर तै। माँ, बेरा के है, जब धन दौलत अपने धोरै होगी, तो के भात अर के छुच्छक। अरे माँ, मन्ने तो बेरा, आज मन्ने हक नहीं लिया ना, तड़के किमे ना करण, तमने बात में ले ही पाओ। मन्ने नू बताओ तम, थारे इतना दर्द आ क्यों रहा है? इनका हक कोनी के? सै के नहीं सै, नू बता दो मन्ने। अच्छा बेटा, हक भाई का भी होया करे है। अरे यो भाई। अरे भाई करे, तीन हिस्से करो, साइड तो नहीं करने हैं तो। मैं बताऊं, या काढै है टेम जाण बूझ के। मैं क्या टेम काढण लाग रही हूँ? लाग रही बकवास करने। मारूंगी गोटा एक का, मैं नाचती हांडेगी। बेकार एक लड़ो मत। सरोता इसी है। गुंडे मरे जब एक गुंडी पैदा हुई तू। लड़वा रहे सो तम इन्ने। ए बेबे। साइड देनी आगे क्यों ना होंदे? चल। चल, चल स्याणा। हाँ ना, अच्छा स्वाद आ रहा है। देख ना, ये ना, आजा। ले ले, हम तो कितन कितना अच्छे को आ जाएंगे। जुल्म कर दिया बेटा छोरियां ने। हाय माँ। हाँ बेटा। एक बात समझ में ना आती, मन्ने तो जिंदगी में कदे किसी का बुरा भी ना करया, यो कौन से जन्म का पाप मेरे स्यामी आ रहा है? बेटा, यो लिख रख्या था, नू सोच ले बस। अरे मन्ने नू बेरा हुंदा, मेरी कोख तै ये इसी नकर्मी बेटी पैदा होंगी, इनका होंदी ए गूठे न दे देंदी। मेरी ये औलाद के दुश्मन बन गए, इन्हें कुछ भी ना सोची आगे पीछे की। के रिश्तेदार कहवेंगे, के मेरा भाई खावेगा, के कमावेगा। बिराणे खूड पाड़न की उम्र रहगी मेरे भाई की। लोगां धोरै सुणी सुणी थी अक या माया हो है ना, सारे रिश्त्यां नै बदल दे। आज देख भी ली, के के ना करया मन्ने दोनों भाणां खातर। या देख, कड़ै बुढ़ापा में मेरा बैर करम उघड़या सै, कड़ै जाम की बैठ गई मैं भी। मन्ने के बेरा था, या इसी चांदणी बनाएगी, घर का नाश कर देगी। बेटा, कोई बात ना, जो अपना भाग में होगा ना, वो आपां नै मिल जाएगा। माँ बेटा कर लेंगे गुजारा, किमे रूखा सूखा जिसा मिलेगा। कित तक करेगी गुजारा? 1.5 किल्ला सारा था, आधा किल्ला बाटा आ रहा है, के तो बोवांगे, के खावांगे? तो बेटा, के इलाज सै, नू बता इनका। हैं, घणी समझाई थी। अर फिर आगे इन्नै भी तो थूकेंगे लोग, इनकै भाती ना होंगे, इनका छूछक ना होगा, तो इन्नै दुनिया किमे ना कहेगी के? कम तै कम इन्नै न्यू तो सोचणी थी। थोड़े दिन पहले तो हेमलता का भात भरया था, फिर या छोटली ब्याही, सिर पे कितना कर्जा हो रहा है मेरे, क्यूकर तारूंगा लोगां का? इनकै दया होंदी बेटा, तो दोनों भाण न्यू ना करें। अरे वा तो बराबर की सै तेरै बटली तो, उसनै तो या छोटली भी समझाणी चाहिए थी। बराबर जिद्दी करके बैठगी ना, मेरी भी आज ये जमीन दे दे। अरे पीसा, जमीन, यो ए सब किमे हो सकै, हैं? ओए माँ, आज के जमाने में पैसा ही सब कुछ है। मैं तेरे गैल बेशक बतलाता हूँ, चाल रहा हूँ, पर मैं भीतर तै मर लिया, लाश बन लिया आज। बेटा, मन्नै के बताओ सै, मेरा तो खुद का पायां तळै कै धरती लिकड़ी पड़ी सै। मन्नै कोनी न्यू बेरा था अक बस सब किमे इनकी खातर धन ए सै। कोई ना बेटा, हिम्मत कर, राम हिमाती होया करै, हिम्मत कर। किमे फायदा कोनी न्यू करण का। टूट ली माँ हिम्मत, इब तो राम अपने धोरै बुला ले ना, देखी जागी माँ। ये तो भगवान के भरोसे सै जो कुछ है। यो ए सै भाई सबका। और कौन सै? परमात्मा बिना कौन सै? कितनी वो कर लिया बावड़ा। ठीक सै माँ, आऊं हूँ, पर जाए रुपया खातर। अरे चाचा, सुणिए। माँ, तू चाल घर नै, मैं आऊं सूं। राम राम ताई। हाँ बेटा, के कहता? कहूँ तो के था, इन चश्म्यां नै तार अर शर्म आळा पहर ले, तार के धर राखी जो तन्नै। के बात है? किसे के रपिये लिया करै, उसके दिया भी करै उल्टे, ना तो ब्याज ना मूल। के बात, मैं पागल सूं के? तै मैं नाटता तो कोन्या बेटा, तन्नै आच्छी ढाळा बेरा है अक मेरे गैल के बीत रही है। तेरे पैसे हाथ में आण दे, दे दूंगा तेरे। तेरे हाथ में पैसे आवैं कोनी, अर मेरे तू दे कोनी। मन्नै बेरा सै, तेरे घरां नै तेरी दोनों बाहणां आली, अर वे हक मांगण लाग री सै। के बात है, वो किल्ला धरया था, वो हक आळा तो जा लिया, फिर मैं किसका सहारा लागूंगा? मन्नै रपिये चाहिए किसे भी हालत में। मन्नै ना बेरा तेरे हाथ में कद आवैंगे, कद नहीं आवैं। फिर किल्ला गया बेटा, मैं तो जीण लाग रहा हूँ, दे दूंगा, न्यू मत सोचे। अच्छा, तै जीण लाग रहा, तेरा के करूँगा, हैं? तेरा तेल कढवाऊँ के? वो बेच के आऊँ, फेर रपिये मिलेंगे मन्नै? मन्नै बेरा सै तेरे पै आना न दो आना न। अरे मजबूरी में मन्नै तेरी साधी थी, मैं कहा कोई बात कोनी। अरे थोड़े घणे कोनी, पूरे 3 लाख रपिये सै, कड़ै तै तारेगा? हाँ बेटा। हैं? रोज सर पे कर्जा धरण ला रहा तेरे, बाल कोनी इतने कर्जा हो रहा तेरे। बहुत दुख पा रहा हूँ, अपणे नै तो मारे राख्या हूँ, पर तेरे तै भी के उम्मीद राख सकूं? पर न्यू गाल में मेरा तमाशा मतना बणावै। अरे तमाशा तो मेरा बण लिया है, घर नै जांदी घर आळी नासां में लठ दे सै, हैं? तेरे रपिये दे दिए अगला, किसे ढाळ के आण की आस कोनी। मैं कड़ै बड़ूं, हैं? खाणा पीणा हराम कर राख्या लुगाई नै तेरे चक्कर में। तेरे बाबू गैल बेटा मेरे पुराणे रसूख सै। अरे तो उन रसूखां नै सही राख नै, रपिये दे नै, देण लेण नै, जिब बढ़िया हो रहा, जिब रपिये दिया लिया जा बढ़िया ढाळ। दे दूंगा बेटा, बस थोड़ा सा टाइम और दे दे। ब्याज भी दूंगा और तेरा मूल सारी चीज दे दूंगा। कितना टाइम दूं? हैं? तै जा लेगा, किस पर फिर सर मारूंगा? तेरे बालक भी कोनी, उन पर रपिये मांग लूंगा तो मैं। फसल हो जाए एक बार, इबकी फसल पे तेरे। देखिए कदे फसल ना तेरे दोनों जीजे हूंज ले जा, अर मैं आड़ै बाट देखूं, बता दूं सूं मैं, मैं नौवां नै काढ लूंगा जब मेरे रपिये नहीं आए तो। जात भी अच्छी लागै, जिब तो पैसे लेंदी हाण तो होठ जीभ काढ दे सै, अर देंदी हाण तो नाड़ भी कोनी करी घर कानी, कदे पैसे मांग ले, दे पैंडा छूटेगा, न्यू मुंह लुकोए पैंडा कोनी छूटे। मेरा ना कुकर शर्म तार दी दुनिया, पैसे ले तो ले सै, देण का नाम नहीं। सुणा के? हाँ। जिसनै टोहण गया था, वो अपनी गली में मिल गया। कुंडू के? हाँ। के रहा? दोनों माँ बेटे जाण लाग रहे थे। मन्नै पकड़ लिया आड़ै, मखा के बात है, घर कानी भी कोनी झांकै के? ऐसी बढ़िया वाली जात म्हारी सै, जब माणस का बीज होगा ना, तो पक्का रपिये दे के जागा। कत्ती सही करया तन्नै, मैं न्यूए चाहूँ थी। उनकी उठते बैठते की जात उतरेगी ना, गाल मिलेगी, जब रपिये लिकड़ेंगे अपणे। ऊं ना दे, ऊं तो सांप की तरियां बैठ्या है म्हारे रपियां पे वो। रपिये चाहे आओ चाहे ना आओ, पर जात बढ़िया आली उतरण लाग रही सै। अर रपिये तो मैं कढवा के रहूंगा, संदीप नाम सै मेरा। कदे कुंडू न्यू जाणदा हो, अर मेरे तै बेरा के कहै, न्यू बोल्या, भाई मैं मरया थोड़ी न्यू हूँ, वा जमीन नै तो छोरियां नै नाम कराई सै। मैं कहा, मर चाहे जी, मन्ने चाहिए रपिये। न्यू कह दे, हमने कोई मतलब कोनी, हाँ। म्हारे भावां आज फांसी खा जा तू, वो तो म्हारे के बालक रोएंगे। सही है, इब रपिये आन दिए, पहली बात तो गुट्ठी नहीं, तेरा घड़वाऊंगा हार, इब मैं टूम बनवाया करूंगा, ब्याज नै रपिये कोन चढ़वाऊं। तेरे धोरे टूम की टूम, और अपने रपिये के रपिये सेफ। यो एक सोने का और बनवा दोगे? के बात करे सै, इस तरह आले कई बनवा, टेंशन ना ले तू, तेरी तिजोरी ने दाऊं झाड़ पूंछ के सोहनी ढाल कर ले, उसमें टूम ए धरनी सै तन्ने। अब मैं तो इस बात ने सोचूं हूँ, देखिए उन छोरियां का कति उजड़ गेड़ा जा लिया, अपने भाई की जमीन नाम करवागी, कति जात जमात ना रह रही दुनिया के। जिसी छोरी सै, उसा उनका भाई सै, देख ले, दुनिया के रपिये खा रहा पर म्हारे थोड़ी न खा सके सै। ज्यों का त्यों तो लागेगा, इब मरोड़ का तो करोड़ लाग्या करे, हाँ। लाग गे। बस तो, और एक आधी बार तेरा वा बुढ़ली फंस जा ना, बाला, उसकी और जाता। चिंता मत करो, बस फंसण दो मन्ने बस। मैं ये 2-3 दिन तक जा ना रही बाहर, पार्लर में तो आई थी ना, मखा ले क्यों बाहर जाऊं, अपने आप पे ना खराब करूंगी, पर इब गाल में दिखते ही इसे टोंट मारूंगी, घर तै लिकड़ना छोड़ देगी। सुन, एक बात और ध्यान राखिए, तेरली बात मेरे कसूती पल्ले पड़ी सै, जात तारण आली, दो चार में और रपिये फंस रहे हैं, उनकी ओर तारूंगा। तार तू सारे, अर न्यू कह दे, न्यू कह वार कर दी ना रपिये देने की, ब्याज पे ब्याज ला दे, सुसरे भाज के देंगे। चक्रवर्ती ब्याज, जो ना चक्कर नहीं आ जाएंगे। ये एक काम कर, बढ़िया ही कॉफी बना ल्या, ठंडी ठंडी कॉफी पी के, अर मैं तो सोऊंगा, अपना काम तो हो गया आज आला। मेरे ते जो खबर बहुत बढ़िया दी है आपने, तो कोल्ड कॉफी सी बनाऊंगी, आत्मा तृप्त हो जाएगी। ओहो, बस बना दे सट देनी सी। बेटा। हाँ माँ। हाँ। तेरी आंख्यां में आंसू? ए, ना ए। बस वो किमे बड़ गया था आंख में। बेटा, माँ तो अपनी औलाद ते रग रग ते वाकिफ होया करे, उसने सब क्यां का बेरा है। अर मेरा तो बेटा न्यू उदास होणिया सहे कोन्या, के बात सै? माँ, न्यू कह्या करे, जब आदमी मुसीबत पड़े ना, तो चुकरदे के पड़ जाया करे। खेतां में गया था फसल देखण, राम जी ने एक दाणा भी ना छोड़ रख्या, ओळ्यां ने सब बर्बाद कर दिया। न्यू सोची थी अक या फसल आओगी, सारा तो नहीं, पर थोड़ा बहुत तो कर्जा तार होएगा। या उम्मीद भी खत्म होगी माँ। किस तरह लोगां तै जवाब दूंगा, किस तरह उनके रुपये तारूंगा? बेटा, जब भगवान गैल पड़े ना, तो चौकरदे तै पड़या करे सै। पर तू तो मर्द सै ना, मर्द होके रोया थोड़ी करे बेटा, सब उतर जाएगा। जो लिख राखी सै ना विधाता ने, अपन तो सारे कोटे भरने पड़ेंगे। रो ना। मैं जिंदगी में ना टूट्या, ना कदे हार मानी। पर देखिए, उन दोनों ने भी मेरे गैल के करा। ये मैंने के कमी छोड़ रखी थी? बेटा। अपणी देही गाळ दी उनके मारे मन्ने। हमेशा उनने के बारे में सोची। दूसरा ब्याह भी ना करया। कोई बात कोना, इन्ने बढ़िया ढाळ पाल लूंगा, अपनी छोरी समझ लूंगा। पर ना बेरा था कितना बड़ा दगा हो जाएगा मेरे गैल में। बेटा, स्याणे माणस न्यू कह्या करदे, बुरे भगवान के लिए ना पड़ो, बंदे चाहे रोज रोज पड़ो। अर अपने तो भगवान भी अर बंदे भी दोनों ही गैल पड़ गए। अर डूब तो टींगरी गई, उन्हें न्यू भी चिंता कोनी, उनका के हाल हो रहा होगा। अरे मैं जामण आली सूं, कम तै कम मेरी तो चिंता कर लेंदी। ए माँ, कलयुग सै यो, इसमें आपां मर्या, जग मरे, ना खून के रिश्ते अहमियत देते, ना और क्या। बस ये अहमियत दे सैं। बेटा, भाण भाई का तो इसा पवित्र रिश्ता होया करे, एक दूसरे का दुख सुख के साझी होया करे। अरे एक म्हारी देख दुष्टनी। मैं तो माँ ना माँ की होई, ना भाई की। मैं तो बस इब न्यू सोचूं हूँ कि जिन धोरै कर्जा ले राख्या, जात तारेंगे मेरी, ना बसण दे। टोकै, घर तै लिकड़न जोगा भी ना छोड़ै मन्नै। के करे जा बेटा? न्यू सोचूं था माँ, अगर ना माँ धोरै किमे टूम टाम धरी हो, तो उन्नै बेच के दे दूँ पीसे लोगां के। सै के मैं? बेटा, इनके पर थाले करे नै, जिब सारी टूम चढ़ा दी थी दोनुआं के बाट की नै, अर जब मन्नै न्यू बेरा होंदा ये इसी निर्भाग लिकड़ेंगी, तो बेटा पांच-पांच आदमी बुला के अर लुगड़े उढ़ा-उढ़ा भेज देंदी, क्यां नै ब्याह में खर्चे लाणे थे, सारी ढाल बर्बाद कर दिए। चल कोई ना, चिंता मत ना कर। जड़ै दुनिया के गूठे टेक राखे हैं, एक गूठा और सही, रुपये तो देणे सै माँ। हे भगवान, किसे धर्म संकट में घेर दिए, अर वह भी किसे दूसरे नै नहीं, अपणे ए नै, जिनतै न्यू उम्मीद होया करै किते न किते हार होंदी हो, अपणे ए जिवावेंगे, उननै तो डर लागण लाग गया उन्नै। वे बेटा। हाँ माँ। कित चाल्या तू? कुछ ना, गाम में जाऊँ। देखूँ, रुपया का जुगाड़ हो गया तो किते ना किते तै ल्याऊंगा। दो पेट पाळण का जुगाड़ भी ना छोड़्या बेटियां नै। बेटी नाम पै धब्बा सै ये। बेटी ना कही जाइए, दुश्मन सै म्हारी माँ बेटियां की। तू तो कती ए गैर मान गई है। उस दिन कोर्ट में गए थे, उस दिन पाछे तै एक बार भी तन्नै मेरी याद ना आई। अक भाई धोरै फोन कर ल्यूं, बूझ ल्यूं, ठीक सै अक कोन्या। भाई, माँ ए नाट गई थी, न्यू बोली, थारा म्हारा कोई वास्ता ना है। तो मन्नै भी न्यू सोची, माँ क्यों किसी की जिंदगी में दखल अंदाजी करी। ठीक सै, जड़ै रहो, अपणा सुथरी तरियां रहो। फिर किसे के कहे तै खून का रिश्ता खत्म हो जाया करै के? तन्नै आच्छी ढाल बेरा है अक तू मन्नै कितनी प्यारी लागै सै। एक गैल खेल्या करते, कूद्या करते। अर तेरै याद है, देख, अपणे खेतां धोरै कोल्हू लाग्या करता गंड्यां का। उड़ै तै तेरे खातर गरम गरम गुड़ ल्याया करता अर तू खाया करती। और वो एक दिन तो गुड़ वो कुत्ता तेरे हाथ में तै खोस ले गया था, तन्नै कितने मारे थे उसके, है ना? वे भी दिन याद आवैं हैं बेबे। भाई, बचपन की बात के भूली जा, बचपन तो बचपन हो है। क्यां चीज की चिंता ना, फिक्र ना, किमे और ना। टाइम कितनी तावली लिकड़ जा है ना। देख, जब बाबू मरया, मैं टूट गया था कती। तन्नै मेरे कंधे पै हाथ धरया था, भाई, तू चिंता मतना करे, इस घर परिवार नै हम संभालांगे, छोटी बेबे नै पालांगे, इन्नै पढ़ावांगे, लिखावांगे। मेरी हिम्मत बहुत घणी बंध गई थी उधर। और रे, माँ तो बीमार रहा करती, उस टाइम पर तू एकला हो गया था भाई। और बाप का दुख तो सब नै हो है, मन्नै भी था। ये उस टाइम पर जो अपने भाई का साथ ना दूँ तो और के करूँ? सही बात कह है। फिर इब के भाण भाई का प्यार न्यारा हो। फिर इब के होया? कड़ै गया वो प्यार? खत्म हो गया है सब कुछ। कोई बात कोनी, छोटे मोटे झगड़े तो हर घर में होते रह सैं। तन्नै तेरा हक मांग लिया और मन्नै दे दिया, बस बात खत्म। पर इसका मतलब यो थोड़ी सै अक तू मन्नै कती ए भूल ज्यागी। तू मेरी भाण सै, अर इस रिश्ते नै तो भगवान भी आके तोड़ेगा ना, मैं ना टूटण दूं। न्यू के आंगलियां तै नहूं दूर हो हैं, भाई भाण का तो प्यार न्यारा ही हो है। क्या करे, सारे रिश्ते नाते झूठे हो हैं। एक यो ही रिश्ता नाता इसा हो है जिसनै आदमी कति दिल खोल के जी सके है। तेरे तै दूर थोड़ी होऊंगा मैं कदे भी। अर तेरै याद सै, तेरे सासरे में रोला माच गया था थारे कुणबे का। तन्नै मेरे धोरै फोन करया था, रोटी खाण लाग रहा था, उड़ै की उड़ै छोड़ के आ गया था। मेरी बेबे कै कोई हाथ ना लगा दे। अर आके के तामस तोड़या था मन्नै। आज तई देख, ये टाक्यां के निशान आज तई सैं मेरे सिर पे। अर उस दिन पाछै कोई ठाडू बोल्या तेरे तै? मैं तो खेतां में चल्या जाया करता। शालू एकली रह्या करती घर में। माँ के तो बस की थी ए कोन्या। उसनै तू अपणे हाथां तै निप्पल में घाल घाल के दूध प्याया करती। जब वा स्कूल में जाण जोगी हुई, पूरा तैयार कर कर उसनै स्कूल में भेज्या करती। ते दो चोटियां में कितनी सुथरी लाग्या करती वा। न्यू करती मैं एक बनवाऊंगी, मगर ना, दोयां में तो सुथरी लागे है। पर इब सब कुछ बदल गया, सब कुछ। मन्नै ना सोच्या था बेबे, जिंदगी में जिन दोआं तै मैं इतना प्यार करूं, वे दोनों भाण मेरे तै न्यारी हो जाएंगी। ए वा तो थी ए कदे तै नटखट, फालतू बोल्या करती, पर तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै। अक मेरी बेबे भी एक दिन मेरे गैल झगड़न लागेगी। चल। घणा मोटा दुख हो गया के? हैं? राम राम बटेऊ। इसा कुछ ना। कई दिन हो लिए थे बेबे तै मिले। पूछ ले, और सारा गंगा जल बह गया, चक्कर आ जाएंगे, पानी की कमी हो जाएगी। पूछ ले इन मगरमच्छां के आंसुआं नै। हैं? कति ए शर्म नहीं आती। जाओ बेबे, अपणा ध्यान राखिए। के करण आया था नौटंकी? के कह था? कुछ ना, अपने बचपन की बात याद करां थे। कौन सा के करया करता, के बतलाया करते, दुख सुख बांट्या करते। जब किमे हो जाया करता, सबके वहां का मन्नै ही बताया करता, बेबे आज न्यू हो गया, बेबे आज न्यू हो गया। खाण पीण की चीज ल्याया करता, सब तै पहला न्यू कहा करता, मेरी बड्डी बेबे नू दूंगा सब तै पहला। शालू तो छोटी है, स्याणा। हम मेरे भाई की गेल्यां गलत तो नहीं करण लाग रहे। जाणू था, कर गया ना खांड का पाणी। अरे सत्यानाशणे, तू जाणती नहीं तेरे भाई नै के चीज सै। चील का पेशाब सै, उसके तरकस का आखिरी तीर चलावण आया था वो। अर देख, तेरे दीदा नै बह गया, चाल कामयाब होगी उसकी। तन्नै एक बात बताऊं सूं, जब 100 नीच मरया करे ना, जब तेरे भाई जितना शरीफ आदमी पैदा होया करे। इसका मतलब वो मन्नै बहकाण आया था? अरे बहकाण आया था, और के करण आया था उसका? म्हारे घर में काम के है? तो फिर फद्दू आदमी, मैं के उसकी बहकाई में आगी? मन्नै के जमीन उल्टी नाम कर दी? अरे मेरे भी तो बाळक सैं, चीळक सैं। वो तो ठीक सै, थोड़ा सा वो रोण धोण लग गया था, तो इब सै तो भाई ये। एक बात सुन ले, दिल तै काम लेण आले माणस का दिमाग तै काम लेण आला माणस बहुत घणा फायदा ठाया करे। अर यो चार सुथरे आगे बगा गया, अर तन्नै ये दीदे बह लिए, कती जरूरत नहीं सै, बता दी है, अपने बाळकां कान्या लखाओगी ना, अर तन्नै कोई भाई कोई बाप नहीं दिखेगा, फिर तन्नै अपने आप दुनियादारी समझ में आ जाएगी, बावली। सै मेरा तो, मैं कौन सा इसकी बातां में आगी। हाँ, ले, उसकी मारी आंसू गेरूंगी। क्या तै? ए, थू। हाँ, ठीक सै। नो रही है, आजा, लाइट आ रही है। चल। हाथ लाणा है, गंडासा चलाणा है? ना, ना, कुछ ना करना। और बेबे, बटेऊ का काम धंधा ठीक चल रहा है? हाँ भाई, जमा बढ़िया चाल रहा है। अरे पिछले महीने गाड़ी ली है, बताऊँ यार तन्नै, फिर मन्नै नू सोची एक दिन चक्कर ए मार आवांगे इन्नै। कोई बात कोनी, मैं तो नुए राजी हूँ, तू खुश है। ओ भाई, काम धंधा का चक्कर में मैं तो फोन फान भी ना कर पांदी। माँ ठीक तो सै? सब ठीक सै बेबे। तो नू क्यां तै हो रहा है, क्या हो गया? कुछ ना, कई दिन हो लिए थे ना मिले, चाहती थोड़ा जी सा भरया था। भाई तू भी ना कति बालक बरगा मन करया रहा है। ये मैं सासरे की होगी, आड़ै भी तो घर परिवार संभालना पड़े सै ना मन्नै। बालक तो तू सै मेरी, छोटी सी थी जब गोदिया में खिलाया करता, अर खाट खूट पर लिटा दिया करता ना तन्नै, तू फेर रोन लाग जाया करती। हमेशा मेरी गोदिया में नींद आया करती तन्नै। भाई देख, इस बात में तो कोई दो राय कोना, तन्नै सदा माँ बाप सब किमे बन के पाली हूँ मैं, अर मानू या बात तो मैं, फिर आज क्यूकर याद आ गई वा बात? बस आज थोड़ा मन और सा सा हो रहा था। और तेरे एक बात और याद है? देख, दशहरे के मेले में मेरे कांधे बैठ के जाया करती तू। चल भाई, रावण नै जलता देखूंगी। अरे, वे बात के भूलण की हो भाई, बालकपन की तो सारी याद उम्र भर रहा करे। तो रोवे मत ना, ये बड्डी हो ली मैं। बेरा के बेबे, कई बार जब बचपन की बात तेरी याद करूँ हूँ ना, तो मन सा भर दे। अर इब देख हालात किसे हो रहे हैं। मेरे आंगण में ये दो ही फूल थे और दोनों बिछड़ गए मेरे ते। जब ए तो कहा करें भाई, बेटी तो पराया धन हो है, हैं? सदा सदी किसे के ना रही। हम तो वह बात सै परिवार पाले दूसरे खातर, और 20 साल की करके विदा कर दे। वो काम तमने भी करया, बता के नया। नहीं बेबे, या जिसने भी रीत बनाई सै ना, बहुत गलत बनाई सै। सबने बेरा है, बाबू नै अपनी बेटी और भाई नै अपनी भाण कितनी प्यारी होवे है। भाई बस कर, तू रोण क्यों लाग रहा है? इन बातां ने बता क्यों उठा रहा है? हैं? रोटी पानी खा ले हूँ। रोटी भी ना खावे। खा के आया था मैं घर ते, भूख लाग रही होती तो के ना खाता तेरे धोरे। कोई बात ना भाई, फिर एक काम कर ले, बैठक में खाट घाल लूँ, पंखा चला दूँ, आराम कर ले तू। मन्ने तेरी आसंग सी ठीक ना लागती। आसंग ठीक सै मेरी, के बिगड़ रहा है? कुछ भी ना बिगड़ रहा। वे आ जाए फिर घंटा दो घंटा में, फिर मिल लियो, कर ले इतना आराम। इतना टाइम कोन्या, कदे मिलेगा ना, फिर बैठूंगा, बतलाऊंगा अपनी बेबे धोरे, और एक दिन डट के भी जाऊंगा। ठीक सै भाई, जरूर। चलो। हाँ, ठीक है। बैग क्यों ठाई हांडै है फिर? नू बता ना, मैं क्यां की रंडी थी? ए ना, ये तो लत्ते घल रहे थे, दे आऊंगा किते अनाथ आश्रम में, काम आ जाएंगे लोगां के। ठीक है भाई। अच्छा। हाँ, ठीक। चलो, ध्यान रखिए अपना। हाँ, ठीक। यो भाई भी जमा ए बावला हो लिया है। मन्ने तो लागे उम्र के साथ दिमाग भी खराब होने लग गया। बता, छोरी का आया सै, तो नू भी भूल गया अक सीधा कोथली भी लेके आया करे। वो तो शुक्र मान, वे घरां कोन्या थी। अर वो मन का तो अच्छा सै, देख्या, आज बेबे की याद आ गई इसने। पर वा चंडाली, वा ना आण दिया करे याद। ये वा रूस के आपके सासरे गई है ना, जब इसने छोटी भाण याद आई है। कोई नहीं, भी सुधर जाएगा। ठीक सै, देर आए सवेर आए। देख भाई संदीप, मानू हूँ तने जो टाइम दिया था, उस पे मैं तने रुपये ना दे पाया। और रुपया विश्वास आले आदमी ते दिया जाया करे, पर आदमी आदमी में फर्क हो है। कोई विश्वास ने तोड़ दे है और कोई बनाए राखे सै। वक्त और हालात ने मजबूर कर दिया था मैं, ना तेरे रुपये तेरे ते जरूर देता। फुंडू भाई, मानू हूँ कि मेरी बात तने बुरा लग गया होगा, पर मैं के करूँ, कहनी पड़े है, मेरा धंधा रह गया यो। मेरे या ए कमाई आवे सै, और मैं नू नहीं बोलूंगा तो रुपये आवें कोनी। अर वा ए बात सै, रपिये किसे ते देवां हां ना, तो इसे आस में दिया करां अक वे सूद समेत उल्टे आवेंगे। नू कोन्या अक वे फंस के खड़े हो जाएंगे। रुक जा, तो बात करा ना। तो 10 बै ले लिए थे पैसे भाई ने मेरे ते, अर मैं टाइम पे दिया भी करता। इब्बे की बस ऊक चूक लाग गई। अर संदीप, देख, मैं मानू हूँ, तन्ने मेरे ते रपिये दे रखे, तेरा कहण का ही फर्ज बना है, पर कम ते कम जगह अर माहौल तो देख लेता, कम ते कम नू तो सोच लेता अक अगर कोई देख लेगा तो मन्ने के कहेगा। घर तै आदमी किस हालात में चाल रहा सै अर किन हालातां में ना। कहण तै पहला सोच जरूर लिया कर। बाकी रपिये तेरे खरे सै, जरूर मिलेंगे तन्ने। देखे, उस दिन घणी कही गई, फिर इसमें गलत के कह दी? कहीं भी जा आदमी जा रपिये मांगे है तो हाथ जोड़ा तो क्यों से, रपिये तो देने पड़ेंगे। बेटा, किमे तो बोल रे, मैं क्यां का सहारा रहूंगी एकली? ए ताई, रोवे ना। ताई, नू क्यूकर फांसी खा गया, के बात है? भाई, भाई रे, भाई। भाई। माणस खाणियो, जीम लिया होगा तो, होगी होगी तेरी छाती सीळी। खप्पर भरणियो, तम माणस खाणी सो। इसी बाण नहीं हुआ करे, डाकण हुआ करे, डाकण। बोले माँ, अब ले थोड़ी बेरा ताईं इसा किमे हो जाएगा। इब तो राजी हो लो, इब तो कर लो आप मौज, भाई खुशी मना लो। आज तो खुशी मनाओ, लाड्डू बांटो, बेटा मेरा गया सै। भाई। फालतू नहीं, आज पत्थर की बना दी तमने मैं। एक माँ, अरे इसे कोख तै तीन माह तो जन्म दिया था मन्ने, मन्ने नहीं बेरा था। मेरा सहारा, मेरा बेटा था, तम इसने भी खा जाओगी। माँ, म्हारा के कसूर? हमने आखिरी दर्शन तो कर लेण दे एक बै, हम रिश्तेदार सां थारे। उल्टे हो ले, उल्टे हो ले, धक्के मार के घर तै काढूं ना, उससे पहला चली जाओ। तन्ने माफ करके मेरा बेटा उल्टा ल्या दे ना, कर दूंगी। एक बै मुँह देख ले। तन्ने नू भी शर्म ना आई, म्हारी बूढ़ी माँ सै। एक और ना हो जाओ। और तम लिकड़ जाओ, और लिकड़ जाओ। बाहर नहीं हुआ करे। आज कसाण सो तम, कसाण है, दुष्टणियो। भाई रे। तमने कंस बन के ना मेरा बेटा खा लिया, मेरा बेटा खा लिया। संभाल अपने आप ने। जिंदगी तो जीनी ए पड़ेगी इब। अपने के हाथां में था? बेटा रे, मैं क्यां का सहारा इस घर में रहूंगी? के रह गया? हे भगवान, तू मन्ने ठा ले जांदा। ताई, लिख राखी थी, या तो आणी ए थी, इसने क्या पता। लिख कोन राखी थी, लिखी सै मेरे बेटे के, या तो लिखी है।